जेकॾहिं मां इहो चवां त अंकल मेहताब ज़िंदा आहे त पोइ छा? हाँ आंटी, अंकल मेहताब ज़िंदा आहे। महताब ज़िंदा है? हाँ हाँ आंटी, अंकल मेहताब ज़िंदा है। तो पोइ किथे आहे महताब? किथे तोखे का भुल त न थी आहे? आंटी पापा अंकल सां मिलियो आहे ऐं हू मेहताब ई आहे। त पोइ किथे आहे? आंटी अंकल जी राश जी त पापा खे बि ख़बर कोन्हे। पुट तुंहिंजे पप्पा खे का भुल त न थी आहे? मथां को ॿियो माण्हू हुजे? आंटी पापा हुनखे 100% सुञातो आहे ऐं अंकल खेसि पाण ॿुधायो त हू मेहताब ख़ान ई आहे। जेकॾहिं अधु परवेज़ हुनखे सुञातो आहे त पोइ यकीनन मुंहिंजो महताब हूंदो। ज़मीन भरी कानी तू रह सका तकड़ो थी होई पर मुंहिंजी ईअं त रेज खां मुंहिंजी ज़मीन रहिजी वेंदी। मां रेज खां सवाइ पोखी कीअं कंदुसि? पोखी थिए ई न थिए हिन सां बदल कोन आहियां। मूंखे रस जो हुकुम आहे जेसि ताईं रस जी ज़मीन रेज पूरो न थींदो त कंहिंखे पंहिंजे ज़मीन लाइ पाणी चुको बि न मिलंदो। ईअं न कर मुंशी, तोखे त ख़बर ई आहे मुंहिंजो ऐं मुंहिंजे बचड़नि जो इन्हनि टिनि जिरेबनि ते ई रोज़ आहे। तूं वस वारो ऐं मुंशी जेकॾहिं रेस सां ॻाल्हि न कंदे इहे मुंहिंजा टे जिरेब सावा थी पवंदा। मूंखे तुंहिंजे टटर ॿुधण ज़रूरत कान्हे का। अवां त बस कई न पुछड़ो। ईअं न कर मुंशी, तूं बि बचनि वारो ऐं चास कर मूं ते। साईं बाबा छा थियो आहे? बाबल कुझु बि कोन्हे, लॿाड़ पियो हणे। तूं ॿुधाए बाबा छो थो इलाज करे? सरकार अॼु मुंहिंजो पाणीअ वारो आहे। मुंशी थो चवे जेसीं ताईं रेस जी ज़मीन नथी भरिजे तेसीं ताईं मां पाणी नथो पी सघां। छोड़ली मां वाह तुंहिंजी मिल्कियत आहे। सरकार वॾी सरकार जो हुकुम आहे मूंखे। बकवास न कर, हिन पाणी ते सभिनी जो हक़ आहे। हिन जो वारो आहे त हिनखे पाणी ॾे न। त पोइ वॾी सरकार खे छा जवाबु ॾियां साईं? मूंखे वधीक ॿुधण जी का बि ज़रूरत कान्हे। यादि रख मुंशी, जेकॾहिं वरी कंहिंजे हक़नि ते धाड़ो हणण जी कोशिशि कई न त सुठो कोन थींदो। हलवा तूं पंहिंजो वारो हुआ त को बि कोन झलींदो। हल हाणे हल, शिकिल गुम करे तव्हां हल। लख एहसान सरकार, जेकर इन मुंशीअ वसल आहे न सरकार असांजे जीअरे क़बरुनि में पूराए छॾे। शुक्र अलाह जो असांजो को हॾ ॾोकी आयो, को त असांजूं दाऊं ॿुधण वारो आहे। न बाबा न, तव्हां बेफ़िक्र रहो। जेकॾहिं का बि शिकायत हुजेव न मूंखे तव्हां ॿुधायो। यार परवेज़ मता तोखां सुञाणप भुल थी हुजे, माण्हू माण्हू जहिड़ा खोड़ आहिनि। लखमीर मां कसम खणण लाइ तयारु आहियां त हू मेहताब ख़ानी आहे। बहरहाल मूंखे एतबार नथो अचे त को मेहताब ख़ान ज़िंदा आहे। यार मां हुनजे लाश जी सुञाणप करे पाण दफ़नायो आहे। हुनजे लाश खे कपिड़ा बि मेहताब ख़ान जा हुया। हुन कपिड़नि मां शनाख़ती कार्ड बि मेहताब ख़ान जो निकितो हुयो। न इहो को फ्रॉड थी सघे थो। तूं भले एतबार न कर। ख़ैर छॾ हिन ॻाल्हि खे, इहो फ़ैसिलो त अदालत कंदी, पर मां चाहियां थो त हमेशह वांगुरु मुंहिंजे हिन केस जी पैरवी बि तूं कर। मूंखे तोखां वधीक को ॿियो वकील सुझे ई कोन थो। लखमीर खाना हूअं त मुंहिंजी तबियत ठीकु नथी रहे, पर जेकॾहिं ठीकु बि हुजे हा त मां तुंहिंजे हिन इहे केस जी पैरवी हरगिज़ न कयां। भले ॾिठी आख़िर छो? बसि इहो मुंहिंजो फ़ैसिलो आहे। यार पाण पग मट यार आहियूं। लखमीर यारी पंहिंजी जाइ ते, पर मां हिन महिल मेहताब ख़ान जो सेण बि आहियां। छा मतिलबु साफ़ आहे, मां मेहताब ख़ान जे पुट सां
सितारा जो रिश्तो करे छड़ियो है। छा बकवास तो करी? सितारा सिर्फ अमजद जी कुंवार आहे। मां सोचे नथो सघां त तूं एतिरो बेग़ैरत थी सघीं थो। मूंसां अमजद लाइ जुदा आसरो ऐं हुन डॉक्टर छोरे खे जुदा आसरो, शर्म कोन थो अचे? जंहिंखे तूं डॉक्टर छोरो थो चवीं उहो ई मेहताब खान जो पुटु आफ़ताब आहे। आफ़ताब मेहताब खान जो पुटु आहे, यानी मुंहिंजो भाइटियो? इहो नामुमकिन आहे। इहो नामुमकिन न, इहा हक़ीक़त आहे। ऐं डॉक्टर आफ़ताब सितारा जो मङींदो आहे। जेसि ताईं अमजद जो तालुक़ु आहे त तूं यादि कर, इहा ॻाल्हि सिर्फ़ु तो कई हुई, न मूं। मां तोसां जेकॾहिं ज़बान करियां हा त उनखे ज़रूरु पूरो करियां हा, पर मूं तोसां अहिड़ो जाहिलाना वाइदो कॾहिं कोन कयो। अच्छा त मां जाहिल आहियां? परवेज़ मूंसां वेर पाए चङो नथो करीं। अमजद खे पंहिंजो न्याणो क़बूल कर। लक्ष्मी रह, इहे धमकियूं पंहिंजनि कुड़मियुनि खे ॾिजांइ। मां तुंहिंजो हारी न आहियां, तो जीअं तूं चवीं तीअं करे छॾियां। सितारा मुंहिंजी धीउ आहे, मूंखे जिते सुठो लॻो मूं ते हुनजो रिश्तो करे छॾियो। शायदि तोखे ख़बर न आहे त हिन धरती ते मां हर माण्हू खे ग़ुलाम बणाए सघां थो। हाणे तोखे रत न रोयारियमि त मुंहिंजो नालो लक्ष्मी खान न आहे। मूंखे रत रोआरे पाण बि सुख सां न वेंदो। मतां तूं सम्झंदो हुजी त मां तुंहिंजे धमकियुनि में अची तुंहिंजी आण मञींदुसि, हरगिज़ न। मूंसां दुश्मनी करे पंहिंजी बदनसीबी खे सॾु थो करीं परवेज़। हाणे ॾिसजांइ त मां कीअं थो तोखे बरपट में रुलायां। कन खोले ॿुधी छॾ, सितारा कुंवार थींदी त सिर्फ़ु अमजद जी, ऐं जेकॾहिं कंहिं ॿिए सां बिहार करायासीं त घोट ऐं कुंवार ॿिन्ही चिसी कपे बाहि जे आड़ा में सड़ाए छॾींदुसि। सम्झी? अच्छा त बाबे मिल्कियत जे लाइ पंहिंजे भाउ खे ज़ुल्म जो निशानो बणाए छॾियो। बाबू केॾो न ज़ालिम ऐं संगदिल आहे। पुट, हुनखे इंसान चवण इंसानियत जी तौहीन आहे। हू जानवर आहे, हैवान आहे, जेको माण्हू जे रूप में इंसानियत जो क़त्ल करे रहियो आहे। पुट, नजमा हिकु शरीफ़ औरत हुई, वो पढ़ियल लिखियल हुई। शायदि तोखे बि यादि हुजे त उहो तोखे पंहिंजे पुट ऐं ॻोठ जे कुझु ॿारनि खे पढ़ाईंदी हुई, पर ज़ालिम हुनखे अहिड़ा त दड़का ॾिना जो वीचारी खां 4 ॾींहं बुखार न लथो। बाबे जूं इहे ॻाल्हियूं ॿुधी त मूंखे हिन घर खां नफ़रत थियण लॻी आहे। उनखे ईअं छो न चवां त बाबे खां नफ़रत थियण लॻी आहे, पंहिंजो पाण खां नफ़रत थियण लॻी आहे। पुट, उहो आहे प्रेमी लाइक़। हिन ॻोठ जो बचो बचो हुन खां नफ़रत कंदो हूंदो, पर ॾाढे जी लठ खे ॿ मथा हर को चुप कयो वेठो आहे। मूंखे हाणे सम्झ में आयो त बाबे जी मिल्कियत जो दावेदार केरु आहे। अम्मी मूं मां पहिरियां पुछा कई हुई, पर तव्हां को सही जवाबु कोन ॾिनो आहे। छा पुछियो आहे पुट? इहो ई त आख़िर चाचो ऐं चाची विया काॾे? आख़िर काॾे त विया हूंदा? पुट, असां सॼो ॾींहुं हिन कैद में बंदि, ॿाहिरि जी असांखे कहिड़ी ख़बर त उहा वीचारी काॾे वई। हा, बाक़ी इन वाक़े खां कुझु ॾींहं पोइ मेहताब खान जो चिचड़ियल लाश हिते आयो। Oh my God! इन जो मतिलबु त चाचे जी मौत जो कारण बि बाबू आहे? हा पुट, चवनि था त कंहिं ट्रक हेठां हुन पंहिंजो पाण ॾेई पंहिंजो अंत आंदो हुयो। तव्हां जूं इहे ॻाल्हियूं ॿुधी त मुंहिंजो साह मुझण लॻो आहे। छा बसि आहे तव्हांखे तव्हां हिते गुज़ारो पई कयो। पुट, शरीफ़ प्यारनि जो धर्म आयो। जंहिं किले बदिजी वियूंसीं उन किले ई मौत ईंदो। पुॼूं आहे कंहिं अहिड़े तड़े जूं धीअरूं त का महल वञी पंहिंजनि जा कख वसायूं आहे। पर हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में नथी अचे, जेकॾहिं चाचो मेहताब फौत थी वियो आहे त पोइ बाबा जे ख़िलाफ़ दावा कंहिं कई आहे? अलाए पुट, इहा ख़बर अलाह खे पुट। कंहिंखे मौत खयो हुजे त ॿी ॻाल्हि आहे, न त बाक़ी अहिड़े शख़्स खे केरु चकर ॾींदो? न अमीना, कुदरत पंहिंजे इंतकाम जी इब्तिदा हिन दावा सां शुरू करे छॾी आहे। अलाह वटि देर आहे अंधेर कोन्हे, पर इहा ॻाल्हि हुनखे सम्झ में किथे थी अचे। मां रईस लखमीर खान आहियां। जी वियो। मां तव्हांजी कहिड़ी ख़िदमत करे सघां थो? मूंखे तुंहिंजी कंहिं बि ख़िदमत जी का बि ज़रूरत कान्हे का। मां तोखे सिर्फ़ु एतिरो ॿुधाइण आयो आहियां त मुंहिंजो भाउ मेहताब खान
20-22 साल अॻे के एक्सीडेंट में मरी चुको आहे ऐं तो हाणे अदालत खां महताब खान जी दावा जो नोटिस मुंहिंजे यारे मोकिलियो आहे। छा मां पुछी सघां थो कि हमाकत छो ऐं कंहिंजे चवण ते? अच्छा, त तव्हां महताब खान जा भाउ आहियो। मूंखे तव्हां जहिड़े जग मशहूर शख़्स सां मिलण जो तमामु घणो इश्तियाक़ हो। तव्हांजे सवाल जे जवाब में एतिरो अर्ज़ त इहा दवा महताब खान ख़ुदि दाख़िल कई आहे। वरी बि साॻी ॻाल्हि, मां चवां थो त महताब खान मरी चुको आहे। मुंहिंजी तव्हां सां दुश्मनी त कान्हे जो हथ ठोकियो केस तव्हां ते दाख़िल कंदुसि। महताब खान ख़ुदि केस कयो आहे। तव्हांजे कानून जी त का ख़बर ई कोन थी पवे, जेको जीअं में अचे थो कंदा था रहो। तव्हां हिकु कूड़े फ्राडी माण्हू खां मुंहिंजे ख़िलाफ़ हथ ठोकियो केस दाख़िल करायो आहे। मूं अर्ज़ु कयो न त इहो केस जेन्युइन आहे। तव्हांखे जेकॾहिं को चवे त मां लक्ष्मी खान जो भाउ आहियां त छा तव्हां मुंहिंजी मिल्कियत जो हुनखे हिसेदार बणाए वेही रहंदव? कंहिं शरीफ़ माण्हू खे तंग करण लाइ इहा तव्हांजी सरासर बदमाशी आहे। मां वकीलनि जो एतिराम कंदो आहियां न त अहिड़ी सिक ॾिए जो या उमिरि यादि रखी। माइंड योर सेल्फ मिस्टर, मां तोखे अलाए कीअं बर्दाश्त करे रहियो आहियां। इहा गिट बिट ॻाल्हाए मूं ते रोब जमाइण जी नाकाम कोशिशि न कर। ॿुधाए थो छॾियां त शराब फसाइण केस तां खणी वञ। तव्हां महिरबानी करे मुंहिंजे ऑफिस मां निकिरी वञो, निकिरी वञो। ईअं न त छा कंदे तूं? छा कंदे? ईअं न पिस्टल कढी टेबल ते रखियो मां त ईअं हिचड़ण जी हिमत कोन थींदई। मां तेसि ताईं हितां न वेंदुसि जेसिताईं नकली महताब सां मूंखे न मिलाईंदे। ॾिसां त इहो मुहांडो आहे कहिड़ो। मां आहियां महताब खान। अखियूं फाड़े ॾिस, मां जहिड़ो आहियां जेके तूं 20 साल अॻु मारे चुको आहीं। तूं त मूंखे मोलनि जी लिस्ट में लिखी चुको आहीं, पर मां ज़िंदा आहियां। जेसिताईं रब न चाहे तेसिताईं केरु बि कंहिंखे कुझु नथो करे सघे। न, तूं महताब न आहीं, तूं फ्राडी आहीं। मुंहिंजी मिल्कियत ते धाड़ो हणंदो चाहीं, मां तोखे कहिड़ो न छॾींदुसि। लखमीर खान, मां मरी जहिड़ो थियो आहियां। सम्झ त मां मौत खे मारे आयो आहियां ऐं हाणे तूं मुंहिंजो कुझु नथो बिगाड़े सघे। मां तोखे न छॾींदुसि। खून न कयो मां त मुंहिंजो नालो बि लखमीर खान न आहे, सम्झी? मां त यार ईअं वकील सां केस बाबति मिलण वियोसि। हुनजे असिस्टेंट ॿुधायो त लखमीर बि अंदरि वेठल आहे। अंदरि घिड़ुसि त लखमीर ते नज़र पई त रतु टहकण लॻो। दिलि चयो त उते ई घुटो ॾेई मारे छॾियासि। साईं, इहो तव्हां सुठो कयो जो तव्हां पंहिंजे पाण खे काबू में रखियो। ऐं मुंहिंजी बि तव्हांखे इहा ई सलाह आहे त पाण खे ज़ाब्ते में रखो, ईअं न त ठहियल ठुकियल खेल ड्राए छॾियो। पुटु जहांगीर, हिकिड़ी ॻाल्हि त तय आहे त जेकॾहिं लखमीर खे अदालत का जोगी सज़ा न ॾिनी त हुनजो मौत मुंहिंजे हथां ई थींदो। पर चाचा साहिब, तव्हांखे हुनजे मारण मां कहिड़ो फ़ाइदो? फ़ाइदो इहो थींदो त ही दुनिया वारा अहिड़े ज़ालिम ई हुनजे ज़ुल्म खां हमेशह हमेशह जे लाइ बची वेंदा ऐं पोइ हिन दुनिया में को महताब जहिड़ो मज़लूम पैदा कोन थींदो। पर चाचा साहिब, तव्हांखे इहो न विसारणु घुरिजे त ईअं करण सां तव्हांखे वेतर सूर ऐं ॾुख ॾोलावा ॾिसणा पवंदा। हिकु दफ़ो वरी तव्हांखे आंटी ऐं बचनि खां परे थियण जो ज़हर पीअणो पवंदो। पुट, चवंदा आहिनि त मिलण जूं 2 घड़ियूं बि खोड़ आहिनि, बाक़ी सिक त सॼी ज़िंदगी पूरी कान थींदी। बचड़नि सां कुझु वक़्तु घारींदुसि, इहो ई मूला काफ़ी आहे। कहिड़ी न अजीब ॻाल्हि आहे चाचा साईं, त असां सभु साॻे विछो जा रंगियल आहियूं। तव्हां यकीन करियो त ज़ेब जे करे मुंहिंजो बुरो हाल आहे, पर छा करियां, ज़ेब ऐं मुंहिंजे विच में हिकु तमामु वॾी बला दीवार बणियल आहे। पुट, तुंहिंजी मोहबत अञा कचो घड़ो आहे। जॾहिं तुंहिंजी मोहबत पची रास थींदी त उन ई बला खे मारण जी तोमें ताक़त अची वेंदी ऐं पोइ तूं पंहिंजी मंज़िल ते पहुची वेंदी। ज़ेब जा भला कहिड़ा हाल थिया हूंदा, हिन त हुन ते बि ज़ुल्म शुरू थी वियो हुजे। हा पुट,
हुन ज़ालिम माण्हू मां कुझु बि एक्सपेक्ट करे सघिजे थो। हूअं मुंहिंजी तोखे सलाह आहे त तूं पंहिंजो ख़्यालु रख, हू तोखे बि नुक़सानु पहुचाए सघे थो। छा था साईं, तव्हां मूंखे छॾियो, पंहिंजो ख़्यालु रखो। तव्हां जहिड़ो हुन माण्हूअ सां टकर खाधो आहे न, त हू तव्हांजो जानी दुश्मन थी बीठो हूंदो। न पुट, हू हाणे मूंखे कुझु बि नथो करे सघे। हुनखे जेकी कुझु करणो हो सो करे बीठो, छो त हाणे सभु ॻोठूं मुंहिंजे हथ में आहे ऐं बारी बि मुंहिंजी आहे। बहरहाल चाचा साईं, तव्हांखे ऐं तव्हांजे वकील खे पंहिंजी हिफ़ाज़त पाण करणी पवंदी, छो त सुभाणे तव्हां ॿिन्ही खे कंहिं बि सूरत में कोर्ट में पेश थियणो आहे ऐं हू तव्हांखे अदालत में न पहुचण जी पूरी कोशिश कंदो। हू खणी कुझु बि करे, पर हुनखे कुझु की न बरंदी, छो त हाणे कुदरत मूंसां आहे। हाँ कर ख़बर शी है करे सघवा सरकार छा ॻाल्हि मोचो नथो लॻे सरकार शिकार हथ में निकिरी वियो। छा बकवास थो करी हिकिड़ो ख़सीस माण्हू त अॻुवां न करे सघियो आहे, ॾींहों ॾींहुं वञी थो कमज़ोर थींदो। सरकार हिकु त ट्रैफिक तमामु घणी रश हुई ऐं ॿियो मुंहिंजे पोयां पुलिस जी वैन अची रही हुई। बहानो बनाए बहानो तो ख़बर आहे तेरे माण्हू जो वजूद में हिलाए केतिरो ख़तरनाक आहे ऐं तूं रुगो बहाना पढ़ाईंदो तो वधी। पुलिस अचे वई त छा थी पियो? हाँ कम त करे अची आहे, पुलिस सां पढ़े मोॾिया तो ख़बर न आहे त पुलिस कीअं ख़ुशि थी वेंदी आहे। गलती थी वई हूअं मां ॾिसां पियो त तूं रोज़ हद हराम थींदो पियो वञी, वरी साल में हिकिड़ो कमु थियो थमाए उहो बि तूं कोन करे सघियो आहीं। मूंखे त मसइलनि में विझी छॾियो अथई। सुभाणे महताब कोर्ट में पेश थींदो तो ख़बर मुंहिंजी केतिरी बेइज़ती थींदी। अञा बि वक़्तु आहे, मां हुनखे कोर्ट में कोन पहुचायां। ॿारड़ियूं ॻाल्हियूं न कंदो कर ॿारड़ियूं ॻाल्हियूं, हर कमु पंहिंजे वक़्त ते थींदो आहे। इहो शख़्स मुंहिंजे लाइ मुंहिंजो मौत बि साबित थी सघे थो। ॾाढो अफ़सोस आहे। आईंदा जेकॾहिं ही ग़लती कई थी, जेकॾहिं आईंदा ॾे ग़लती कई थी, यादि रखिजे मां कंहिंखे बख़्शण वारो न आहियां। सम्झी डर ज़ेबा तूं इन महिल हरिया वे छो भला निंड नथी अचे या तबियत ख़राब आहे? अदा मूंखे तव्हां सां कुझु ॻाल्हाइणो आहे। हाँ चओ। अदा तव्हां मुंहिंजा हाल ॾिसो पिया त मां छा थी रही आहियां। ख़बर अथव त मुंहिंजे इहे हाल छो थिया आहिनि? हाँ भेण तूं ॿुधाए। अदा बाबा मूंखे मारणु चाहे थो, बाबा मुंहिंजो साह कढणु चाहे थो। अदा मां मरणु नथी चाहियां। न रो भेण न रो, मां सभु कुझु सम्झां थो। तूं दिलि जाए कर, मुंहिंजे हूंदे तोखे को बि कुझु न चवंदो। पर अदा छा छोकिरियुनि खे ख़ुशियूं हासिल करण जो हक़ नथो पइजे? जेब हिन दुनिया में मर्द तोड़े औरत ॿिन्ही खे यका हक़ूक़ हासिल आहिनि। तोखे तुंहिंजा समूरा हक़ ज़रूरु मिलंदा। पर अदा मेरू वीचार बि ईअं ई ख़ुशियुनि लाइ तरसंदी हली वई, पर मां मरणु नथी चाहियां। न ज़ेब न, उन वक़्तु मां कोन हुयुसि, न त मेरूअ खे हिन ज़ुल्म जो निशानो बणिजणु न ॾियां। अदा हिकु ॻाल्हि चवां? हाँ चओ। अदा हू जहांगीर। हाँ छा आहे जहांगीर खे? अदा वो
हू मूंखे पसंदि कंदो आहे। कंहिं बि शइ खे पसंदि या नापसंदि करणु इंसान जो फितरी अमल हूंदो आहे। पर अदा बाबे त हुनजी मिटी मोटाए छॾी आहे ऐं हाणे हू मुंहिंजा हक़ बख़्शाइण चाहे थो। अदा हू त इहो ज़ुल्म थो थिए, मुंहिंजी का वार कयो त मां ई मरी वेंदसि। सफ़ा का चरी आई, तूं फिक्र छो थी करीं? तोखे तुंहिंजा समूरा हक़ मिलंदा। ऐं हूअं बि मां कंहिं मुनासिब वक़्त जे इंतज़ार में आहियां। अलाह कंदो सभु कुझु ठीकु थी वेंदो। कॾहिं ईंदो उहो मुनासिब वक़्तु जॾहिं मां मरी वेंदसि? बाबू मुंहिंजा अचण सां हक़ बख़्शाए छॾींदो। पोइ वरी बि साॻी ॻाल्हि, तूं आख़िर दिलि छो लाथी आहे? इहा झटकी रस्म कंडनि जी हिक सेज वांगुरु हूंदी आहे, कंहिं ते न को माण्हू जी सघंदो आहे ऐं न मरी सघंदो आहे। पर ज़ेब तोसां मुंहिंजो मुड़साणो वाइदो आहे, मां तोखे हिन कंडनि जी सेज ते न पवणु ॾींदुसि। हाणे त बसि, हा केरु चङो वञ सुम्ही पओ, ओके? तव्हांजी दावा आहे त तव्हां मुंहिंजे मोकल रईस लखवीर खान जा नंढा भाउ माताब खान आहियो। हा, इन दावा जो तव्हां वटि को सबूत? वकील साहब, इन जो सबूत इहो आहे त जेको खून लखमीर जे रगुनि में घुमी रहियो आहे, इहो साॻियो ई खून मुंहिंजे रगुनि में घुमी रहियो आहे। पर माताब खान त अॼुकल्ह 25 साल अॻु मरी चुको आहे। जज साहब, जॾहिं लखमीर मुंहिंजे लाइ हर वाट बंदि करे छॾी हुई त मां बाबे साईं जे पुराणे मुंशी वरियाम ॾांहुं हलियो वियो। जीअं त चाचो वरियाम मुंहिंजे लाइ मानीअ जो बंदोबस्तु करणु ॿाहिरि हलियो वियो, बिल्कुलु उन वक़्तु हिकु कैदी शेरू चाचा चाचा कंदो अंदरि आयो ऐं मूंखे मथे में ज़ोरदार धकु हणी बेहोश करे मुंहिंजा कपिड़ा पाए हलियो वियो। जज साहब, जीअं त मां बेहोश थी चुको हुउसि, उन करे मूंखे इलाज लाइ लंडन मोकिलियो। जेको लाश लखमीर वारनि खे मिलियो हो, उहो शेरू कैदीअ जो लाश हो। उनखे मुंहिंजा कपिड़ा पातल हुआ ऐं उन्हनि में मुंहिंजो शनाख़्ती कार्ड। इन हथरादू ऐं मन घड़त स्टोरीअ जो को ॿियो सबूत? ऑब्जेक्शन योर ऑनर, मुंहिंजो वकील दोस्त मुंहिंजे मौक़े ते ज़ाती हमिलो करे रहियो आहे। ऑब्जेक्शन सस्टेन। थैंक यू मिलॉर्ड। अदालत जे हुक्म ते मां सभु गवाह पेश करे सघां। मिलॉर्ड, इहा हक़ीक़त आहे त ही शख़्स माताब खान न, पर हुनजो हम शक्ल को फ्रॉडी शख़्स आहे। मिलॉर्ड, छा को बि शख़्स अहिड़ी मन घड़त कहाणी जोड़े अची दावा करे त हू मुंहिंजे मोहतरम मोकल जो नंढो भाउ आहे, त छा हू हुनजी मिल्कियत में हिसेवार थी वेंदो? न मिलॉर्ड, इहा मुंहिंजे मोहतरम मोकल जे ख़िलाफ़ का साज़िश आहे। ही शख़्स फ्रॉडी आहे। मिलॉर्ड, यह हकीकत आहे त ही शख्स माताब खान न, पर हुनजो हम शक्ल को फ्रॉडी शख्स आहे। मिलॉर्ड, छा को बि शख्स अहिड़ी मन घड़त कहाणी जोड़े अची दावा करे त हू मुंहिंजे मोहतरम मोकल जो नंढो भाउ आहे, त छा हू हुनजी मिल्कियत में हिसेवार थी वेंदो? न मिलॉर्ड, इहा मुंहिंजे मोहतरम मोकल जे ख़िलाफ़ का साज़िश आहे। ही शख्स फ्रॉडी आहे ऐं मुंहिंजे मोहतरम मोकल जो दुश्मन आहे। ऑब्जेक्शन योर ऑनर, मुंहिंजे वकील दोस्त खे मुंहिंजे मोकिल खे अहिड़नि नालनि सां सॾण जो को बि हक़ नथो पहुचे। ऑब्जेक्शन सस्टेन। थैंक यू मिलॉर्ड। तव्हां ॿुधाए सघो था तव्हांजी हवेली छॾण जी नौबत छो?
ऐं कीअं आई? जज साहब, मां ऐं मुंहिंजी ज़ाल लखमीर जे ज़्यादतियुनि जे करे हवेलीअ में रहण नथे चाहिनि। उन करे मूं खां मिल्कियत मां हिसो घुरियो ऐं मां इहो मक़सदु खणी पंहिंजे ख़ानदानी वकील वटि वियुसि। उनखे मूं केस दाख़िल करण लाइ कुझु कागज़नि ते सही करे ॾिनी। कुझु ई ॾींहंनि खां पोइ उन्हनि कागज़नि मां हिकु कागज़ ते लखमीर कूड़ी तलाक लिखी मुंहिंजी ज़ाल ऐं मुंहिंजे ॿारनि खे घरां कढी छॾियो। मूं घणो ई चयो त इहा तलाक मूं नाहे ॾिनी, पर मूं ते कंहिं बि एतबार न कयो। मां इहो सदमो बर्दाश्त करे न सघियुसि ऐं घर छॾण ते मजबूर थी वियुसि। मिलॉर्ड, इहो सरासर कूड़ आहे। महताब ख़ान पंहिंजी ज़ाल सां अणबड़ जे करे पाण पंहिंजी ज़ाल खे तलाक ॾिनी हुई। मिलॉर्ड, उन जो सबूत ही तलाकनामो आहे। मिलॉर्ड, ही शख्स मुझे मोहतरम मोकल ते इहे इल्ज़ाम हणी पंहिंजो मक़सद माणणु चाहे थो। योर ऑनर, इहो सरासर कूड़ आहे। इन ई तलाकनामे ते महताब ख़ान जी सिर्फ़ सिग्नेचर थियल आहे, जेका इन खां वकील वरिती हुई, पर इहा तहरीर महताब ख़ान जी न आहे। मिलॉर्ड, को भी शख्स कंहिंजी सिग्नेचर करे सघे थो। हिन शख्स भी महताब ख़ान जी सिग्नेचर ॾिसी पचाए वरिती हूंदी। ॿियो त मिलॉर्ड, जेकॾहिं तलाकनामे ते सिग्नेचर हिन शख्स जी आहे त पोइ मिलॉर्ड तहरीर के ॿिए शख्स जी कीअं थी सघे? जज साहब, इहा सिग्नेचर मुंहिंजी ज़रूर आहे, पर इहा लिखत मुंहिंजी न आहे। मिलॉर्ड, इहो कीअं थो थी सघे? ही शख्स कूड़ो ऐं फ्रॉडी आहे। मिलॉर्ड, महताब ख़ान काफ़ी अरसो अॻु हिकु एक्सीडेंट में मरी चुको आहे। मिलॉर्ड, हीअ अख़बार उन जो सबूत आहे। मिलॉर्ड, ही शख्स मुझे मोहतरम मोकल ते इहे इल्ज़ाम हणी पंहिंजो मक़सद माणणु चाहे थो। मूंखे फ़िलहाल एतिरो ई चवणो आहे। पोस्टन जी मुबारक हुजे मिस्टर निसार। थैंक यू वेरी मच सर। वियो। थैंक यू सर। तव्हांखे उथंदे ज़बरदस्त पोस्टिंग मिली आहे। महिनत कंदो त अञा बि तरक़ी कंदो। सर, महिनत करणु मुंहिंजो छेवो आहे। महिनत न कयां त हींअर हिन हैसियत में अवां जे अॻियां कीअं अचां। ॿियो त सर, महिनत न कंदुसि त हाउ विल आई अचीव माई गोल। बिल्कुलु ठीकु, पर असांजा अक्सर नौजवान हिन पोस्ट ते सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पैसो कमाइण जे लाइ ईंदा आहिनि, पर तव्हां पहिरियां नौजवान आहियो जेके कमु करण जो जज़्बो आहे। सर, माण्हूअ खे कॾहिं बि पैसे खे इज़त ते फ़ोकियत ॾियणु न घुरिजे। पैसे जी छांव बि साड़ींदड़ हूंदी आहे। सर, मूंखे तव्हांजे जज़्बनि जो क़दुरु आहे। मूंखे उमेदु आहे त तव्हां पुलिस डिपार्टमेंट में टैलेंटेड एंड एफिशिएंट ऑफिसर साबित थींदो। इंशाअल्लाह सर। सर, मूं मूंखे पंहिंजे फादर जे मर्डर जे केस बाबति रिक्वेस्ट कयो। मूंखे यादि आहे। यू डोंट वरी। सर, ईअं नथो थी सघे त इन केस जी जांच मां पंहिंजी निगरानी में करायां? न, इम्पॉसिबल, छो जो तव्हां इन केस में ख़ुदि फरीक़ आहियो। सर, मां इन केस जी चङे नमूने जांच करे सघां। इहो सही आहे, पर ज़ाती केस जी सूरत में अक्सर असांजा नौजवान ऑफिसर जज़्बात में अची करे कानून खे हथ में खणी ग़लति क़दम खणी वठंदा आहिनि। उनखे टेकल करणु तमामु मुश्किल थी पवंदो आहे। सर, मां खे यकीन थो ॾियारियां त मां अहिड़ो को बि क़दम न खणंदुसि जंहिंसां मुंहिंजे डिपार्टमेंट जी बदनामी थिए। इसरार कयो था त पोइ मां सोचींदुसि, पर एहतियात तव्हांजो पहिरियों उसूल हुअणु घुरिजे। सर, मां कोशिशि कंदुसि त तव्हांखे को बि शिकायत जो मौक़ो न ॾियां। ठीकु आहे सर, मूंखे इजाज़त। ओके। तव्हांजे चवण मुताबिक़ ही शख्स तव्हांजो भाउ न पर हिकु फिराडी आहे। तव्हांजो इहो चवणु आहे त तलाकनामे ते महताब ख़ान जी तहरीर ऐं सिग्नेचर आहे। जी,
ये हकीकत है सी ये समूरो सच है जैसा ही उन तलाकनामे की फोटो स्टेट कापिया है जेका तहां जे वकील मोहतरम अदालत में पेश कई हुई जी छा या तहां जे कमदार लीमे खान जी ना है न न लीमे जी किथे है या महताब खान जी पंहिंजी तहरीर आ योर ऑनर यो बिल्कुल सही है तो ये सही थियल कागज रईस लखमीर खान कंहिं तरीके से हथ करे गोठ अची पंहिंजे कमदार लीमे खान जे हथ अखर सां तलाकनामो लिखरायो ऑब्जेक्शन मी लॉर्ड ये मुझे मोकल ते हरू भरू जा इल्जाम आहिनि ऑब्जेक्शन सस्पेंड थैंक यू सर योर ऑनर मां रईस लखमीर खान जे कमदार लीमे खान के पेश करण जी इजाजत घुरां थो इजाजत है सरकार आउं जेको चवंदुसि सच चवंदुसि ऐं सच खां सवाइ ॿियो कुझु बि न चवंदुसि तव्हां रईस लखमीर खान जा कमदार आहियो जी सरकार आउं रईस लखमीर खान जो कमदार लीमू खान आहियां तव्हां त रईस लखमीर खान जे वालिद जे वफ़ात खां पोइ यकदम कमदार थिया हो यानी 30 साल अॻु न सरकार रईस लखमीर खान पहिरीं त कमदार वरियाम खान हूंदो उन जे बेईमान जे करे रईस लखमीर खान उन कढी छॾियो पोइ मूंखे मुक़ररु कयो भले ही कागज़ ॾिसो तहरीर सुञाणण जी कोशिशि कयो न सरकार ही कागर त मूं पहिरियों दफ़ो ॾिठो आहे ऐं ॿियो त रईस महताब खान जे तलाक जो मामिलो तमामु खागमी जो आहे इन जो मतिलबु त महताब खान जे वफ़ात वक़्तु तूं कमदार न हुई ऑब्जेक्शन मी लॉर्ड तव्हां ॾिठो त मुंहिंजो वकील दोस्त मुंहिंजे मोकल जे कमदार लीमे खे हरू भरू ग़लति तरीक़नि सां फासाइण चाहे थो इहा तहरीर तोड़े सिग्नेचर मिलॉर्ड असली महताब खान जी आहे ऑब्जेक्शन ओवर रूल अवां खे अञा कुझु चवणो आहे योर ऑनर जीअं त ही शख्स लीमू खान रईस लखमीर खान जो पुराणो निमखार आहे उन करे हुन जी तरफ़दारी करे रहियो आहे योर ऑनर ही समूरो कूड़ ॻाल्हाए रहियो आहे ही शख्स रईस लखमीर खान जे वालिद जे वफ़ात खां पोइ यकदम कमदार मुक़ररु थियो हो इन करे महताब खान जे तलाकनामे ऐं वफ़ात खां घणो वक़्तु अॻु जो मुक़ररु थियल आहे ऐं हीअ तहरीर हिन शख्स जे हथ अखरनि जी आहे बहरहाल योर ऑनर मां असल शाहिदनि खे पेश करण जे लाइ कुझु वक़्तु मोहलत चाहियां थो ठीकु आहे आइंदा पेशी ते शाहिदनि खे पेश कजो हाणे अदालत बर्खास्त थी कजे अभी पुट ही ॾिस पढ़ तुंहिंजे पीउ लखमीर ख़िलाफ़ अदालत में केस बि दाख़िल कयो आहे वाकई इन मतलब सितारा जेका ॻाल्हि कई उहा सची आहे हाँ हाणे त मूंखे पक आहे त महताब खान ज़िंदा आहे पुट हाणे तूं हुनखे ॻोल्हे घर वठी अच हाणे त मूंखे हुन खां सवाइ रहण बि नथो अचे अम्मी बाबा जे एड्रेस जी त ख़बर कान्हे कीअं ॻोल्हियां बाबा खे अबे परवेज़ खां ई मालूम कर मता हुनखे का ख़बर हुजे अम्मी वकील साहब खे ख़बर हुजे त हू ज़रूरु ॿुधाए पर मां वरी फास पुछां